इतना दहेज पापा दिहला तिलक में, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। इतना दहेज पापा दिहला तिलक में, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। टीवी दिहला पंखा दिहला साथ में फ्रिज दिहला, टीवी दिहला पंखा दिहला साथ में फ्रिज दिहला। चैन खातिर रुसल दामाद रे ललनवा, चैन खातिर रुसल दामाद रे ललनवा। इतना दहेज पापा दिहला तिलक में, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। बेड दिहला कुर्सी दिहला साथ में सोफा सेटवा हो, बेड दिहला कुर्सी दिहला साथ में सोफा सेटवा हो। अंगूठी खातिर रुसल दामाद रे ललनवा, अंगूठी खातिर रुसल दामाद रे ललनवा। इतना दहेज पापा दिहला तिलक में, इतना दहेज पापा दिहला तिलक में, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। गाड़ी दिहला साइकिल दिहला साथ में हेलमेटवा हो, गाड़ी दिहला साइकिल दिहला साथ में हेलमेटवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। इतना दहेज पापा दिहला तिलक में, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा, तब गोड़ लगे ना दामाद रे ललनवा। तो कैसन लगी तो आप लोग सब जरूर कमेंट में बताइए। और आप सब का सपोर्ट नहीं मिल रहा है तो प्लीज़ दोस्तों, हम कई दिन से चैनल पे काम भी नहीं कर पा रहे थे, और अब से कंटिन्यू हमारा वीडियो आएगा तो आप लोग ज़रूर सपोर्ट कीजिए। और बहुत से सिस्टर हमारे चैनल से जुड़ी थी, तो आप लोग प्लीज़ जैसे पहले प्यार दुलार देते थे आप लोग एक बार फिर से दीजिए, और हम भी आप सबका सपोर्ट करेंगे। प्लीज़ सिस्टर लोग, जितनी हमारी सिस्टर लोग अवधि चैनल से, प्लीज़ हमारा सपोर्ट कीजिए और हम भी सपोर्ट करेंगे।